আজি রাজি বলে বাকজে মানুই করেছে, বেড়ে যে মানুই করেছে, ঘেন্টি মতে দে মারি সাড়ি হারি বনাম জোড়েছে, ঘেন্টি মতে দে মারি সাড়ি হারি বনাম সুরত দিখে চর থারি বরি সাড়ে মারে সুরত দিখে চারে হার কতো সুকিয়া মানি বাত করু গোলড়ে সে বিন্দনি মারে তো সুকিয়া মানি বাত করু গোলড়ে সে বিন্দনি মারে তো সুকিয়া মানি বাত করু গোলড়ে সে বিন্দনি মারে কোলেশরওয়ালা ফটো ভেজ দে থারি আমার ফটো ভেজ দে থারি আরে ইয়াত মারি সালি কিরে আওয়েছে রুবে ইয়াত মা মারে ইয়াত মারি সালি কে আওয়েছে রুবে ইয়াত মা মারে ইয়াত মারি সালি আওয়েছে জিন মারা দিল মে রাখু চু আমে দিল মে রাখু চো আর কেসালি মারি সপনা মে বিধি খাব তো বেঠো রাখো চো সালি মারি সপনা মে বিধি খাব তো বেঠো রাখো চো সালি মারি সপনা মে বিধি খাব তো থারি সাহি কি ফটো জিন ধারা দিল মে দে রে জো অম্বর জগে মে দিল মে দে রে জো আর কতো টাইম মেল তো এরি জি ফোন জরুর কে রে জো তো টাইম মেল তো এরি জি ফোন জরুর কে রে জো তো টাইম
विष्णु को रे विश्वास हरी जी जयपुर में आगा। अच्छा हरी जी जयपुर में आगा। अरे हरी जी जा तू टूक दियो थोर जय धन काट बे दोसा ओडी आजो हरी जी मर लाग जो चाले मेरे विष्णु के लाग जो चाले। अरे कदा पर खाले जगंड कल बुरियाले सगाल के माल इनके मोबाइल नंबर है 97 82 64 80 54। हरी सिंह कोलेसर जिनके मोबाइल नंबर है 94 14 55 93 11। इसमें विशेष सहयोग किया है राजू खेड़वा खापड़ा जिनके मोबाइल नंबर है 63 76 02 63 58। जीजा साड़ी को माँ भारत जी के लाग जो चाले अमृत के में लाग जो चाले। अरे हरी जी कोले सर का सोंग सरच कर नट के माले। हरी जी कोले सर का सोंग सरच कर नट के माले। कौन रे वो राखी नाही मैं तो नर सुई को फूलू अम्बर जग में नर सुई को फूलू। अरे कथारी रे साड़ी को रे माँ भारत में रू तेरे को बोलो थारी रे साड़ी को रे माँ भारत में रू तेरे को बोलो थारी रे यार इस टोडी यार जग गीत ने को चालो मेरे विष्णु गीत ने को चालो। अच्छा? अरे रिकॉर्डिंग टन कर रे पर मैं राम स्वरूप में रालो। रिकॉर्डिंग टन कर रे पर मैं राम स्वरूप में रालो। अच्छा? रिकॉर्डिंग टन कर
सा मतलब आ जाहरी जी तू टर बापू जयपुर में छोड़िया। अच्छा जयपुर में छोड़िया। अरे बार मारी तो मारो दिल तो मैं टूट मेरा लाग यहाँ जाऊँ और के गोड़िया। मारो दिल